आजकल भैया देखत तनी यूट्यूब पर विवाद का चलता। नीलकमला गौला रहल है अक्षरा सिंह पर गंदा गाना कि पवन भैया हो एथी के चक्कर में अक्षरा के सिखाई दिहल सु। अरे सरवा तोर माई बहन नहीं खे, तोर तो खुद शर्म आवे के चाहे कि का बड़ आदमी हो के ऐसन गंदा गाना गाओ तनी समाज में गिरब के उठो। बताई लो रउआ वो सही करता कि गलत। अगर हम सही कहत हो कब तो हमारा के जरूर रउआ लोग लाइक करिए और शेयर करिए। हमारो नाम बा घोसारी लाल यादव, भोजपुरी सिंगर। जे जैसन करे वैसन फलित मिले के चाहे भैया, ठीक बा। हम सुननी है तो थोड़ा हमरा कष्ट भइल है। हमू कहनी कि भाई लाई भाई ऐसे नसन काहे के बात बा, ये कुल काहे आवता।